जी नमस्कार। अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, लैओ इक सारें कोला पैह्लें तुसें में डोगरी कविता सनानी आं, जेह्दा सरलेख ऐ मरक्खे। मरक्खे मतलब मुखौटे। जि'यां कि साढ़ी जिंदगी बिच असें केई किस्म दे रोल अदा करने पौंदे, केई किस्म दे किरदार नभाने पौंदे। रातीं अस सौन्ने आं ते सवेरे उट्ठियै साढ़े माइंड च आंदा कि असें केह्ड़ी केह्ड़ी जगह जाना ते केह् केह् कम्म करना, और हर जगह साढ़ा अलग किरदार होना, बक्खरा गै किरदार होना। उस्सै भाव कोला प्रेरित होई दी एह् मेरी कविता ऐ, सुनो तुस। मरक्खे। भ्यागा होंदे गै मनुक्ख तुप्पन लगदा अपने ताईं मरक्खे। भ्यागा होंदे गै मनुक्ख तुप्पन लगदा अपने ताईं मरक्खे। हसदे खेढदे जां फ्ही किश दुआस ते रोंदे, की जे दिन भर खबरै किन्ने किरदारें कन्नै ते किन्ने चरित्रें कन्नै नरवाह् करना ऐ उसनै। खबरै कुसदी खुशी च खुश होना पौना ऐ ते खबरै कुसदे गमै च ओह्दे कन्नै खड़ोइयै रोना पौना ऐ। अपने दिलै दी सुनने दा मौका घट्ट गै थ्होंदा इस दुनिया बिच। इत्थै वक्त दी गै चलदी, उसदी गै सुननी ते उसदे कन्नै गै चलना पौंदा ऐ। दिन मतियां सारियां मेदां लेइयै औंदा ऐ। दिन मतियां सारियां मेदां लेइयै औंदा ऐ ते जंदे जंदे केई तजरबे देइयै जंदा ऐ। इस झूठी दुनिया दे झूठे बपारें च लगदा ऐ जे मरक्खे बी हून हुट्टी गेदे न, हस्सी हस्सी जां फ्ही रोई रोइयै तंग पेई गेदे न। अज्ज मिगी इक हसदे मरक्खे दी लोड़ पेई। अज्ज मिगी इक हसदे मरक्खे दी लोड़ पेई। जि'यां गै हत्थ उसी पकड़ने लेई अग्गें कीता तां ओह् किश गिल्ला जेहा बझोएआ। कपड़ा लेई उसी पूंझन लगी तां ओह् जोरै कन्नै हस्सेआ ते लगा गलान, "तेरे लेई हस्सी हस्सी अ'ऊं अपने गम सीना गै भुल्ली गेदा हा। तेरे कन्नै हस्सी हस्सी अ'ऊं अपने गम सीना गै भुल्ली गेदा हा। हून ओह् नसूर बनी गेदे न। हून मिगी तूं माफ कर। तूं कोई दूआ मरक्खा तुप्पी लै अपने आस्तै। तूं कोई दूआ मरक्खा तुप्पी लै अपने आस्तै, जेह्ड़ा तेरे कन्नै गै हस्सै ते तेरे कन्नै गै रोऐ, तेरे आस्तै गै जीऐ।" शुक्रिया, धन्यवाद। एह् ही मेरी कविता। ते हून थोह्ड़ी हारी चर्चा अस डोगरी दे व्याकरण उप्पर करचै। जि'यां अस आम भाशा च बोलने न, उ'नें शब्दें गी अस बड़ी आसानी कन्नै बोली जन्ने न, पर ओह्दा जेह्ड़ा व्याकरण दी द्रिश्टी कन्नै अगर उसी असें दिक्खना होऐ ते थोह्ड़ा सारा विश्लेशन में करना चाह्गी। बड़ी शैल व्याकरण दी कताब ऐ एह् मेरे कोल, देशबंधु डोगरा नूतन हुंदी कताब ऐ। में उं'दा बी मता मता धन्नवाद करगी, जेह्ड़ा उ'नें डोगरी बास्तै इन्ना सारा कम्म कीते दा ऐ। ते इसदे बिच्चा गै में इक थोह्ड़ा हारा विश्लेशन उप्पर गल्ल करगी। कारकें दे प्रत्यय नाएं दी पड़ताल करदे करदे असें दिक्खने कि सुरें दे थोह्ड़े हारे बदलाव कन्नै गै कि'यां व्यंजन लुप्त होई जंदा ऐ। इ'यां गै अस अगर गल्ल करचै कर्ता कारक दी, तां अस आखने पापा नै, पापा प्लस नै, ते अस बोलने कि पापै, पापै आखेआ, पापा जा दा, पापै समान आह्नेआ। अस इ'यां आम बोलने, पापै समान आह्नेआ, ते पापा प्लस नै, मतलब पापा जी ने समान आह्नेआ। इ'यां गै मासी नै ते मासियै, राम नै रामै। अस जेल्लै उसी बोलने ते ओह्दे च नै जेह्ड़ा ऐ ओह् बिल्कुल लुप्त होई गेआ। ते पा, पा, पा दे उप्पर ऐ दी मात्रा आई, बनी गेआ पापै। चाचू नै, ते अस आखने चाचुऐ। ताया नै ते ताऐ, तातो नै तातो, हां, तातो, तातो दा तातो गै रेहा। फिर इ'यां गै कर्म कारक गी लाइयै, माता प्लस गी, मतलब माता गी, ते अस केह् आखने? माते गी, माते गी रुट्टी देओ, माता गी रुट्टी देओ, माता गी दुद्ध पाइयै देओ, ते अस आखने माते गी दुद्ध पाइयै देओ, जेल्लै अस फ्लो च बोलने डोगरी च। मासी गी मासियै गी, है ना, चाचू गी चाचुए गी, मामे गी मामे ई ते तातो गी तातो ई। एह् गी दा लुप्त होई गेआ ते ई असें लाई ओड़ेआ ते बनी गेआ तातो ई। इ'यां गै अगर करण कारक कन्नै अस दिक्खने आं, केह् चेंज होंदी ऐ। पापा प्लस कन्नै, पापै नै, पापा मतलब पापा कन्नै इक उं'दा दोस्त बी आवा दा ऐ। अस अगर एह् सैंटैंस लैचै ते असें केह् आखना, पापै नै इक उं'दा दोस्त बी ऐ, पापै नै उं'दी भैन बी ऐ आवा दी, पापै नै, है ना? इ'यां गै भाबी प्लस कन्नै, भाबियै नै, चाचू प्लस कन्नै, चाचुऐ नै, भाइया प्लस कन्नै, भाइयै नै। इ'यां करियै दिक्खो तुस, इक पूरे व्यंजन दा गै पूरा लुप्त होआ दा ऐ, पूरा गायब होई जंदा ते ओह्दे कन्नै अस ओह्दा सुर जेह्ड़ा ओह् चेंज करा ने। इ'यां गै संप्रदान कारक बास्तै चाचै प्लस आस्तै, ते अस केह् बोलने? चाचै आस्तै। माता प्लस आस्तै, मातै आस्तै। अस बिल्कुल इ'यां कट्ठा जोड़ी ओड़ने। मासी प्लस गितै, मासियै तै, गी दा लोप होई गेआ। मासी प्लस गितै, मासियै तै। इ'यां गै अपादान कारक जेल्लै अस लैगे ते पापा थमां, ते इत्थै केह् बोलदे? पापै हां, पापै हां लगदा। मासी थमां, मासी हां। चाचै थमां, चाचै हां, हां लगदा। दोस्तो, एह् ही साढ़ी अज्ज दी व्याकरण उप्पर चर्चा, गल्लबात ते इक कविता। इसदे कन्नै गै मिगी तुस इजाजत देओ। अगले हफ्तै में होर कोई जानकारी लेइयै आगी। तुं'दा बहुत बहुत शुक्रिया। धन्यवाद।